प्रयाग क्वीन। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। त संगवारी हो, आज के वीडियो के टॉपिक ये हरे कि एक स्कर्ट से, थंबनेल से तो आप मन समझ ही गए हो, टाइटल से, कि आज के वीडियो के टॉपिक का हरे। तो ये वीडियो तो लड़की मन के लिए स्पेशल। तो अब मन ला ज़्यादातर प्रॉब्लम ये रथे कि हमन ला शादी पार्टी मन में, हर फंक्शन मन में नया नया ड्रेस चाहिए। वो आजकल तो लहंगा पहनना सब ला पसंद है, लेकिन लहंगा आथे, 1000 से ऊपर ही आथे, महंगा आथे। तो ज़्यादा अकन लहंगा ला लेके ही का करबे, एक दो बार से ज़्यादा यूज़ नहीं होए। तो ये तो सबसे बड़े प्रॉब्लम रथे, लहंगा पहनना है लेकिन लहंगा ले लेके कैसे करबो, अगर एक दो दिन के लिए मिल जाए तो अच्छी बात है। तो आज मैं आप मन ला एक ठो टिप्स बताहूँ, जेकर से एक ही लहंगा ला आप मन तीन चार वे में ऐसे कन्वर्ट कर सकते हो कि एक ही लहंगा ला आप मन बार बार भी पहनू तो भी ऐसे लगही कि अलग अलग लहंगा पहने हन। तो ये आप मन के सोल्यूशन लेके मैं आए हूँ कि एक ही स्कर्ट या एक ही लहंगा ला हमन ह अलग अलग वे में पहिन सकथन। कैसे, तेला चलो देखथन, बताहूँ आप मन ला कि एक ही लहंगा ला कैसे पहिन सकथन। चलो तो वीडियो ला स्टार्ट करथन। तो वीडियो ला स्टार्ट करे से पहले आप मन जल्दी जल्दी लाइक कर देव, काबर कि वीडियो आप मन के लिए बहुत हेल्पफुल है, आप मन ला बहुत काम आही। तो जल्दी जल्दी वीडियो ला लाइक कर देव और चैनल में नवा हो चैनल ला सब्सक्राइब घलो कर देव। और ये वीडियो ला अपन जम्मो सहेली मन करा शेयर कर दू, काबर कि ओकरो मन के काम आही। ठीक है, तो जल्दी जल्दी फटाफट लाइक करो, ओकर बाद वीडियो ला स्टार्ट करथन। तो चलो वीडियो ला शुरुआत करथन। त एकरा मैं लेत हूँ एक ठो लहंगा, अउ पूरा वीडियो में मैं सिर्फ यही लहंगा ला यूज़ करे हूँ, अउ एकरे साथ ही मैं अलग अलग लुक क्रिएट करूँ। तो चलो वीडियो ला सबसे पहली पहला लुक आप मन ला दिखात हूँ। तो पहला लुक में मैं ले हूँ एक ठो गोल्डन कलर की कुर्ती, जो कि नॉर्मल सबके पास रथे। तो ये कुर्ती ला मैं पेयर करे हूँ स्कर्ट के साथ, अउ एकर से बहुत ही अच्छा लुक क्रिएट होथे। एला आप मन पूजा में भी पहन सकते हो, शादी पार्टी में भी पहन सकते हो। जे मन ला लहंगा पहने में अनकंफर्टेबल होथे, जेला लहंगा नहीं पसंद, ओ मन एला पहन सकते हो। अउ ये भी बहुत अच्छा हैवी लुक देथे, वेडिंग लुक देथे। तो ये ला मैं पेयर करे हूँ। तो ये हो गए हमर पहला लुक। ये लुक सबसे अच्छा लगथे मोला, ये लुक हा, काबर कि एमे ना चुन्नी संभाले के झंझट रहे ना कुछ। अउ एला आप मन हा ज़्यादा पहिन के एकदम ज़्यादा ओवर भी नहीं लगे, तो बहुत अच्छा लगथे मोला ये वाला लुक। तो आप मन ला कैसे लागिस पहला लुक हा, तेला कमेंट करके ज़रूर बताहू। तो चलो वीडियो में आगे बढ़ते हुए दूसरा लुक ला आप मन ला दिखात हूँ। सेकंड लुक के लिए मैं वही स्कर्ट के ऊपर पिंक कलर के ब्लाउज और पिंक कलर के दुपट्टा ले हूँ। अउ ओला पहने के बाद कुछ ऐसे लुक आथे। अउ ये लुक भी मोर बहुत पसंद है लुक ह मोला। अउ एला आप मन शादी पार्टी म बारात जाए के टाइम भी पहन सकथव। ये पहने के बाद सच में बहुत अच्छा लगथे, काबर कि पिस्ता कलर के स्कर्ट है, पिंक कलर के कॉम्बिनेशन में बहुत अच्छा लगथे। त ये देखो, ये पहने के बाद कितना सुंदर लगत है। तो आप मन मोर स्लोमो के साथ एला एंजॉय करो, फटाफट से मोर ब्यूटी शॉट्स देख लो एमे। अउ ये वाला लुक आप मन ला कैसे लागिस, तेला कमेंट करके जरूर बताओ। ये मोर सब लुक में से फेवरेट लुक हरे। अउ अभी कुछ फंक्शन आने वाला है, जेमे मैं एला पहनने वाला हूँ। पूरा ऊपर से नीचे दिखात हो आप मन ला, ये लुक कुछ ऐसे लगथे। अउ अच्छे से तैयार हूँ तो बहुत अच्छा लगही। दूसरा लुक तो देख डले, आप मन ला दिखात हूँ अब तीसरा लुक। तीसरा लुक में मैं ले हूँ एकरा वाइट कलर के शर्ट, अउ एला मैं वही स्कर्ट के साथ पेयर करे हूँ। तो ये वाला लुक मोला बहुत ज़्यादा पसंद है, काबर कि ना इंडियन हरे ना ही वेस्टर्न, ये हरे इंडो वेस्टर्न। तो आप मन लुक के साथ मेटल ज्वेलरी रखू तो बहुत ही अच्छा लुक देथे। अउ आप मन कोई भी वाइट शर्ट या फिर ब्लैक शर्ट के साथ कोई भी कलर के स्कर्ट लुहू ना, तो बहुत ही अच्छा लुक देथे। अउ अभी स्कर्ट तो बहुत ट्रेंड में है, तो ये वाला लुक ला आप मन जरूर ट्राई करू। अउ ये वाला लुक कैसे लगिस हे आप मन ला, तेला मोला जल्दी जल्दी कमेंट करके बताहू, ठीक है। ज़्यादा देर ना करते हुए आप मन ला तीसरा लुक के बाद चौथा लुक दिखाहूँ। चौथा लुक में मैं ए करा ले हूँ गोल्डन कलर के ब्लाउज अउ गोल्डन कलर के दुपट्टा। तो गोल्डन के दुपट्टा अउ ब्लाउज तो मोस्टली सबके पास रहिथे, तो ये वाला लुक ला जरूर ट्राई करहू आप मन हा। अउ ए जगह नेट के दुपट्टा ले हूँ मैं हा, लेकिन आप मन सिल्क के दुपट्टा लूहू। मोर सिल्क वाला दुपट्टा नहीं मिलत रहिस हे, तेकर सेती मैं एला ले हूँ। त ऐसे साउथ इंडियन वाला स्टाइल में भी आप मन करके देखहू, लेकिन सिल्क के दुपट्टा के साथ तो मस्त लगही साउथ इंडियन वाला लुक में भी। तो चलो आगे बढ़ते हुए पांचवा लुक ला दिखाहूँ। पांचवा लुक ला भी आप मन मोर पुराना वीडियो में देख चुके हो। तो ए करा मैं ले हूँ लाल कलर के दुपट्टा अउ लाल कलर के ब्लाउज। तो ए वाला लुक ला आप मन देख ही डले हो। तो चलो फटाफट से, मैं एकर अलग से पहिन के वीडियो नहीं बनाए हूँ, तो मोर पुराना वीडियो ला ही दिखा देथों आप मन ला। तो देखो ये पहिने के बाद कतना अच्छा लगथे। तो मैं अपन रील वीडियो ला ही डाल देंव, काबर कि एला पहिने के बाद वीडियो नहीं बना पाए हूँ, काबर कि कोई शूट करइया नहीं रहिस हे तेकर सेती। तो ए पांचों लुक में से कौन सा लुक आप मन ला सबसे ज़्यादा अच्छा लगिस हेबे, अउ मोर ऊपर कौन सा लुक सबसे ज़्यादा अच्छा लगिस हेबे, अउ वीडियो अच्छा लगिस कि नहीं लगिस हेबे, वो बताहू। त आप मन ला अइसने अउ नवा नवा वीडियो चाहिए रही टिप्स वाला, त आप मन कमेंट करके जरूर बताहू। पांचवा लुक में मैं ह पहिन के वीडियो शूट नहीं कर पाहूँ, काबर के कोनो शूट करइया नहीं रहिस हे, तो मैं अपन रील वीडियो ला ही डाल दे हूँ, काबर के ओमे भी समझ आत हे कि पूरा ड्रेस पहिने के बाद कैसे लगत हे। तो आज एक झन बहिनी रितु साहू के जन्मदिन हे 26 तारीख को, लेकिन ये वीडियो आही परसों नरसों, यानी कि 27 या 28 को आही। तो कभी भी आ तो आप मन ला जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं, गाड़ा गाड़ा बधाई जम्मो यूट्यूब फैमिली की तरफ से। रितु, आप हमेशा स्वस्थ अउ मस्त रहो। तो संगवारी हो, आज की वीडियो कैसे लागिस अउ एक ही स्कर्ट के साथ अलग अलग वेयर करे वाला आइडिया कैसे लागिस आप मन ला, तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद।